नबीना वाली सलाम जन्नत में पियो रहे, जन्नत जा मज़ा पियो हासिल करे, जन्नत जा मेवा खाई रहियो आ, जन्नत जो हुरूं कुसूरूं ॾिसी रहियो आ, जन्नत जे अंदर घुमी रहियो आ। घुमंदे घुमंदे हड़ई मज़ा आदम अलैहिस्सलाम जन्नत में वरता। आखिर अल्लाह तबारक व तआला के पियो अर्ज करे त मौला हे सूफिया इकराम लिखियो आए, ऐ सूफिया इकराम वटिया गाल मकबूल आए। आदम अलैहिस्सलाम अल्लाह तबारक व तआला के पियो अर्ज करे दिया अल्लाह हे तो जन्नत जा मुखे शेर कराया, जन्नत जा हुस्नो जमाल तो मुखे देखारिया है, जन्नत जा सुओ सिंगार तो मुखे देखारिया, लेकिन सदी जन्नत जो खालिक ओ मालिक तू आ। ओ मुझा मौला मुखे पंजो दीदार करा या अल्लाह मुखे पंजो दीदार करा। रब्बुल आलमीन जल्ल जलालु पे इरशाद फरमाए आदम मुझो दीदार इए तो कोन कदे जैसी तई दुख न ॾिसंदे, आदम जैसी तई रोईंदे न रोई पंजो रो है न अखन पंजन के रोण सा थो, तुझी दिल मुझे इश्क जे अंदर गरम थिए तपो तो मुझो दीदार कंदे। अर्ज पियो करे त या अल्लाह पो मुखे तो रोण अता फरमा। अल्लाह सुब्हानहु व तआला पियो फरमाए त आदम तो जन्नत में पियो रहे, जन्नत जे अंदर मज़ा ही मज़ा है, हिते रोण छा जो आ, हिते दुख छा जो आ। अर्ज पियो करे त या अल्लाह भला मुखे जन्नत मां बाहर उमान एड़ी जाय ते मुखे रख जाए जाते दुख ही दुख हुजन, सूर ही सूर हुजन, जाते निंड ना अचे, सुकून ना अचे, करार ना अचे, जाते रोई दो रहा तात मां तुझे दीदार जो लायक बणजी वञा। सैयदना आदम अला नबीना वाली सलाम प्या दुआ गुरंत मौला मुखे पंजो दीदार करा। रब्बुल आलमीन को फरमाया आदम दुख दिसना पवंदई, रोणो पवंदई, जन्नत का बाहर अचणो पवंदई। हजरत आदम अला नबीना वाली सलाम सब कुछ कबूल कयो, वो सबब बणजी आया, जन्नत का पाण बाहर आया। वो हिकड़ो ॾींहुं त कोन रोनाओ, हिकड़ो महीनो कोन रोनाओ, को हिकड़ो हफ्तो या हिकड़ो साल न बल्कि पाण 300 साल रोईंदा रहा। रब करीम जल जलालू जी दरबार में रुजू फरमाईंदा रहा, अल्लाह तबारक व तआला जे तरफ अर्ज कंदा रहा। 300 साल रोईंदा रहा पर अञा भी दुआ इजाबत में कान पी अचे। इन धरती जे मथा पैरों पैरों रोण हजरत आदम अलैहिस्सलाम जो हुआ, इन जमीन वारन कदा रोण के जो कोन बुधो हुआ, एड़ा पार के जा कोन बुधा हुआ, एड़ो दुखन में के कोन ॾिठो हुआ। आदम अलैहिस्सलाम जे को खुशन में पियो गुजारे, जन्नत में पियो घुमे, मलाइकन जे कुलन ते चढ़ी करे सुवारी करे रहा हुआ। जैसे जो इरादो कन पिया दुआ शय उते मिली पी वने, पर आदम जडा धरती जे अंदर लथायल हिते उस साड़े रहिया, को छपर छाव छत्र नाए, को घर का बिल्डिंग का छत वगैरह नाए, अकेला आदम अलैहिस्सलाम आयल, को बुथण वारो नाए, को सूर सलण वारो नाए, किसान सूर सलियो जो केर असां जो हड डोकी थिए। हिकड़ी बीबी हवा साइण सा भी अलग जमीन ते वञी लथिया, आदम अलैहिस्सलाम अलग वञी लथाइल। हो होडे रोईंदो पियो रहे, हो होडे रोईंदो पियो रहे। मुंहिंजा दोस्तो आदम अलैहिस्सलाम मुसलसल रोईंदा रहिया, को हड डोकी नाए, को सूरन जो साथी नाए, को दिलासे ॾियण वारो नाए, को दिलगिरी वठण वारो नाए, दिलजोई करण वारो नाए। आदम अलैहिस्सलाम अकेला रहन पिया। मुंहिंजा दोस्तों को खाधे पीते जी का होटल नाए, का किचन ठहियल नाए। आदम अलैहिस्सलाम वणन जा पन खाई करे गुज़र करे रहिया हुआ, पानी पी करे पाण गुज़र करे रहिया हुआ, पर रात ॾींहुं अखियुनि मंझा आप जारिया रोईंदा रहन पिया। पर जे जाय ते वेही करे रोइन, पार कढी करे रोईंदा हुआ, तमाम पाण सुरीले आवाज सां रोईंदा हुआ। आदम अलैहिस्सलाम जो रोअण ॿुधी करे झंख जा जानवर ॿाहिरि निकिरींदा, आदम अलैहिस्सलाम जो चौधारी हल्को करे वेहंदा हुआ। हत्ता के जेकॾहिं आदम अलैहिस्सलाम के पाणीअ जे किनारे
किनारे ते वेही रोईंदा हुआ त मच्छू भी किनारन ते बाहर निकरी ईंदियूं हुयूं पानी जा जीत भी बाहर निकरी ईंदा हुआ हवा जा पखी भी उडामी मथा बीह रहंदा हुआ आदम अलैहिस्सलाम जीअं जो रोईंदा हुआ पो झंग जा जानवर पानी जूं मच्छू भी आदम अलैहिस्सलाम सां गॾु पयूं रोईंदियूं हुयूं आदम अलैहिस्सलाम ईअं पिया पार कढी रोइन सुणे लाल लतीफ़ सरकार से तर्जमानी फरमाई त अचो सूरन वारियूं कयूं सूरन जी पचार किनी घणा किनी थोरा नाहे सूरन खां का धार पोडना जे दातार से त झोली पाए झलिया सैयदना आदम अला नबीना व अलैहिस्सलाम अल्लाह तबारक व तआला जी मोहब्बत में प्यारो मच्छू पियो रोई न पखी प्यारो न जानवर रोई रहा है मुझा दोस्तों आदम अलैहिस्सलाम सां गॾु धरती जी हर शइ पई रोए हिकिड़ो साल गुज़री वियो सदी गुज़री वई आहे ॿी सदी टी सदी गुज़री वई आहे हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलाम रात ॾींहुं रब करीम जी मोहब्बत में उन्हीं जे इश्क में रोईंदा रहिया हलंदा रहिया आहिनि सुख फिटी वियो आराम फिटी वियो आहे सैयदना आदम अला नबीना अलैहिस्सलाम अची करे जबल रहमत जे वट में पहुतायल मुझा दोस्तों ज़िलहिज्जा जो महीनो आए 9 तारीख आए बेपरी का बाद वारो टाइम आए हजरत आदम अलैहिस्सलाम मक्के पाक जे जबल अरफात में रहमत वारे जबल जे किनारे में हेठ वेठा आहिनि रोई भी रहिया आहिनि रोईंदे रोईंदे पंहिंजी माज़ी याद करे रहिया हुआ जॾहिं अल्लाह तबारक व तआला मूंखे ख़लक़ियो उन्हीं वक्त में केॾी मुंहिंजी वॾी इज्जत हुई मलाइका मुखे सजदा करे रहा हुआ हिकड़े सजदो न कयो अल्लाह ताला उनके लानती बनाए छजो रब करीम ने के फरमात फखरुज मिनहा फइन्नका रजीम व इन अलैका लअनती इला यौमिद्दीन हिता निकरी वन तू लानती आई तड़ल आई क़यामत ताईं तुझे मथा मुझी लानत वसदी वसदी रहंदी ओ शैतान मरदूद थी वयो अल्लाह तबारक व तआला कढी छजो जन्नत मजा उन्हीं का बाद रब्बुल आलमीन मुखे वॾियो इज्जतों जन्नत में अता फरमायो मलाइका मुखे तख्तन ते खड़ी करे जन्नत जे अंदर घुमाईंदा हुआ हूरू गिलमान मुझो सलाम कंदा हुआ मां आडो आडो हला मलाइका जा जत्था मुझे पोया प्रोटोकॉल में सलातो सलाम अर्ज करदा रहंदा हुआ एडो वडो मुझो शान हो जे चाई ते मां बेहा मलाइका अदब साण मुझे सामू वेही रहन गिलमान हुरू मुझे खिदमत में हो जो होयो एडो वडो मुझो शान हो एडी वडी मुझी इज्जत हुई पर अकेलो हिते जदा दुनिया में अची वयो आया पुरानो वक्त याद करे आदम अलैहिस्सलाम अन्या भी वधी पिया रोइन लतीफ सरकार से तर्जुमा पियो फरमाए त वडेरी हुया मुंह घर मेड़ो सरतियों पर हथ छुहण हार जे कड़ी कांध कयास हण ढोले ढेलियास आयो मडो दुहाग जो ओ वक्त भी अची वयो आदम अलैहिस्सलाम अन्या थोड़ी पानी माज़ी पियो याद करे ओ जदा अल्लाह तबारक व तआला मिट्टी मंजा मुखे ठायो जदा मुंजी अंदर पंजो रूह विदाई ओ जिया जो रूह अंदर आयो सब खां पेरा पेरा मुंजो रूह दिमाग में पहुतो मुंजो अखियूं जदा खुली वयो अख जे खुलण साण मुंजी नजर अर्श मुअल्ला ते मथे पई आहे अर्श मुअल्ला जे पावन कुंगरन जे मथा पई आहे पावन कुंगरन जे मथा जो लिखल हो वो मु याद करे वरतो वो पढ़ी वरतो ते लिखियो पयो हो ला इलाहा इल्लल्लाह
मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह तबारक व तआला के अर्ज कयो मौला ही अल्लाह ततुआ पर मुहम्मदुर रसूलुल्लाह केरा जंहिंजे नाले के तुंहिंजे नाले साण गॾ जाए मिली आहे। मौला इनी जो मूंखे तारुफ करा, इनी जी सुञाणप मूंखे करा। तो अल्लाह तबारक व तआला मूंखे उन्ही जी सुञाणप कराई। आदम ईंदो त तुंहिंजी औलाद में, पर एॾो त वॾो उन्ही जो शान आहे। जेकॾहिं इहो न हुजे मां ख़ल्क़ ते पैदा कोन कयां, पर तोखे भी पैदा कोन कयां। तो अल्लाह तबारक व तआला मूंखे फरमायो हुओ आदम इहो नालो याद करे वठ जाए, इन नाले के न विसार जाए। को वक्त ईंदो जो इहो नालो तोखे कम अची वेंदो। अल्लाह करीम जल जलालु इरशाद फरमायो फतलक्का आदम मिर रब्बिही कलिमात। तो अल्लाह तबारक व तआला आदम अलैहिस्सलाम जे दिल में कुछ कलमा इल्का फरमाया का गाल दिल जे अंदर अल्लाह तबारक व तआला पैदा फरमाई। उन्हीं वक्त में रब करीम याद पियो ॾियारे आदम हाणे याद कर वो कलमो जेको ॾिठोई, जेको नालो मुंहिंजे सुहिणे महबूब जो ॾिठोई, उन नाले जे लाइ मूं तोखे चयो ही नालो याद कजांइ। अॼु वक़्तु अची वियो आहे, अॼु मुंहिंजे सुहिणे हबीब जे इस्म जो वसीलो वठ त तुंहिंजो उमेदूं पूरियूं करे छॾां। सुभान अल्लाह। नारे तकबीर, हथ मथे खणी नारे रिसालत, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, दरबारे आलिया विहड़ शरीफ, फैजाने विहड़ शरीफ। अल्लाह करीम जल जलालू जी दरबार में सैयदना आदम अलैहिस्सलाम दुआ फरमाई। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो फताब अलैहि इन्नहु हुवत तव्वाबुर रहीम। तर्जुमा उलमाए किराम कंदा आहिनि। पोइ अल्लाह ताला आदम जी तौबा क़बूल फरमाई। बेशक वो तौबा क़बूल करण वारो आहे, पर ताब जी लफ़्ज़ी माना है पलटो खाइण। अल्लाह तबारक व तआला पंहिंजी रहमत जी आदम जे मथां खणी पालूट फरमाई आहे। रब्बुल आलमीन पंहिंजी रहमत जा दरवाजा खणी खोलिया। अल्लाह तबारक व तआला आदम अलैहिस्सलाम जे मथां रहमत जो खणी वसकारो फरमायो इन्नहु हुवत तव्वाबुर रहीम। वो रहमत साण याद करण वारो भी याद रहम करण वारो भी आहे। आदम अलैहिस्सलाम जे मथा जॾहिं रहमत जी पालूट थी वई, हाणे आदम अलैहिस्सलाम रब करीम खे पियो अर्ज करे मौला दुख भी ॾिठा थम, रुनो भी अथम, तकलीफ़ूं बर्दाश्त भी कयूं थम, हाणे रहमत जी पालूट भी थी आहे। दरवाज़ा रहमत जा मुंहिंजे लाइ खुली बि विया आहिनि। हाणे आख़िरी दरवाज़ो पंहिंजे दीदार जो खोल त मां तोखे ॾिसी वठां। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमाए आदम तो कियां ॾिसंदे ला तुदरिकुल अबसार के अख में ताकत ना है जो उन अल्लाह जो दीदार दुनिया में करे सके। आदम तो कियां मुखे ॾिसी सघंदे, अञा त मुंहिंजे हबीब मुखे कोन ॾिठो आ त तूं कियां ॾिसंदे। आदम मां मुखे मुंहिंजो महबूब ॾिसंदो, उन्हें का बाद दुनिया ॾिसंदी। पोइ आदम अलैहिस्सलाम पियो अर्ज करे त मुंहिंजा रब करीम भला उन्हें यार जो ई मूंखे दीदार करा। मुंहिंजा दोस्तो आदम अलैहिस्सलाम के पर्दे जे पोयां दीदार करायो पियो वञे।
ईअं रहमत जूं पालू तू करे दरवाजा रहमत जा खोले पंहिंजी रहमत ॾेखारी पई वञे मूसा अलैहिस्सलाम खे पंहिंजी तजल्ली ॾेखारी पई वञे ईसा नबी अलैहिस्सलाम खे पंहिंजो रहम ॾेखारियो पियो वञे हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम खे पंहिंजे दोस्ती वारी सिफ़त ॾेखारी पई वञे हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे जलाल वारी तजल्ली ॾेखारी पई वञे हज़रत नूह अलैहिस्सलाम खे पंहिंजे कर्म वारी तजल्ली ॾेखारी पई वञे अलगर्ज़ रब करीम जल जलालो पंहिंजनि ॿियनि नबियनि सगोरनि खे तजल्ला रुगो ॾेखारी आहे लेकिन वरी बि पाण पर्दे जे पोयां रहियो पर जॾहिं महबूबनि करीमनि खे अल्लाह तबारक व तआला मेराज करायो रब्बुल आलमीन जल जलालो हड़ई पर्दा खड़ी वरता आहिनि दुनिया जो पर्दो खणायई उन्हीं खां बाद पोइ आसमान ते विया पहिरें आसमान जो पर्दो खयाई ॿिए आसमान जो पर्दो खयाई ईअं सतनि आसमाननि जा पर्दा खयाई उन्हीं खां मथे पोइ सिदरतुल मुंतहा जो पर्दो खणाई उन्हीं खां मथे पोइ अर्श मुअल्ला है अर्श पाक जो अल्लाह ताला पर्दो खणायो उन्हीं खां बाद पोइ वरी मुंहिंजा दोस्तो अञा हिकिड़ा ॿिया हक़ीक़तनि जा पर्दा ईंदा आहिनि हक़ीक़तनि जा पर्दा अल्लाह तबारक व तआला खणाया विलायतनि जा पर्दा खणायई नबूवत जा पर्दा खणायई रिसालत जा पर्दा खणायई उल अज़म पैगंबरी जा पर्दा खणायई उन्हीं खां मथे अल्लाह तबारक व तआला वरी काबाए हक रब्बानी जी हकीकत वारो हिकड़ो गिलाफ ईंदो आहे उहो अल्लाह तबारक व तआला हटायो वरी कुरान करीम जी हकीकत वारो गिलाफ ईंदो आहे अल्लाह ताला उहो भी खोले छॾियो उन्हीं खां मथे मोहब्बत जो गिलाफ ईंदो आहे अल्लाह ताला उहो खोले छॾियो मकाम खिलत जो गिलाफ ईंदो आहे अल्लाह ताला उहो भी गिलाफ लाए छॾियो मकाम कलीमियत जो गिलाफ ईंदो आहे अल्लाह ताला उहो भी लाए छॾियो हकीकत मुहम्मदी जो गिलाफ ईंदो आहे अल्लाह ताला उहो भी लाहे छॾियो हकीकत अहमदी जो गिलाफ ईंदो आहे अल्लाह ताला उहो भी परे करे छॾियो हकीकत हुब सरफा जो गिलाफ ईंदो आहे अल्लाह ताला उहो भी परे करे छॾियो ला तअय्युन जा हिकिड़ा गिलाफ ईंदा आहिनि अल्लाह सुब्हानहु व तआला सभई गिलाफ परे हटाए करे हाणे ला मकान में हबीब करीम मथे वञनि पिया लेकिन मथे वञण खां बाद अल्लाह तबारक व तआला जे इस्मनि जा तजल्ला हलंदा आहिनि 99 नाला कुरान करीम में 300 नाला ज़बूर में 300 नाला इंजील में 300 नाला तौरेत में 999 इस्म मुबारक वरी 1000 नाला मलाइकनि सगोरनि खे ॼाण आहे 1000 नालनि जी अंबिया इकराम अलैहिस्सलाम खे ॼाण आहे बाक़ी हिकिड़ो नालो अल्लाह तबारक व तआला जे इल्म जे अंदर गुझो लॻो पियो आहे 3000 अल्लाह ताला जे इस्मनि जा हिकिड़ा पर्दा हुआ विच में हिकिड़ा पार्टीशन हुआ विच में हिकिड़ा हिजाब हुआ अल्लाह तबारक व तआला हाणे पंहिंजे इस्मनि जा हिजाब पाण तां परे कया रहीमियत वारो पर्दो रब परे कयो कयूमियत वारो पर्दो परे कयो पर रब करीम गफ़ार भी आ त सत्तार भी आए कहार भी